अरे राइट इन मैदान का ॿार मूंसां अरे डड्डू भी चद बीठो है डड्डू इन्हनि खे ॾुख न पइजी वञे अॼु डड्डू रांदि लंच में त पोइ हुननि ॾा बीठो आहे या हिन जी इज़त छींदी जी अॼु भली खेॾी वियो न हिते हिननि खे सभिनि खे मुझाए विधाई न त हुन जी वॾी इज़त आहे हिते असल में डड्डू खे हेपा खणनि पहिरियां ओरियूं वारा वो भी ऐड कर याद है ना डड्डू वाली खेलने अब बल्ले तो कभी खाए नहीं डड्डू वाली तमाम बड़ो बाल रखे हैं कल काटो तो नो यो अठ करे चार अठ परन जाए इन टू ओरन जाए वो तई दिका खा बाकी हो न वठंदा उन्हनि में दम न हेठला है न त हिन बाल ते रुगो स्टोक ऐं तरी खेॾे ती असां बुखला थींदा आहिनि तूं ॾिसनि सही भला हिन असांखे त ख़बर आहे हाँ मैच देने आउट जे छॾे त
हे भी हिननि वाॻू आहिनि स्कोर कनि शूटिंग में बाल कंहिंखां वठो वठनि अड़े दादी शिक्षा तुंहिंजे करे थी ये हाल रहन तो बाहर आइंदा मारे तो हड़ा जान साहब जुलाई हिकिड़ी मैच में ही वरी ठा तक पौने बाल लगे थोड़ा भी उन्होंने जवाब ना है न सकें दिलदार बना भाई पासा तो खेले दिलदू कई दीदार कांदड़ो बई हथ सॼी सिंध में खेलंदो अहिड़ा जो कंहिं न खेलिया दिलदार खेलंदो ॿियो वरी पोइ दिलदू अहिड़ी जेको आहे भला खेलंदो हूंदो गुलाब छाबरानी वारा सेंटर ते हूंदा खेलनि त बि खेॾे थो न एतिरी बि सही ॻाल्हि आहे हाणे गेम बॉल न